श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद।